अस्सलाम वालेकुम। ड्रामा सीरियल इंतकाम की नेक्स्ट एपिसोड में आप लोग देखेंगे कि साइमा तो एक नंबर की लालची औरत बन चुकी है और वो एहसास कमतरी का शिकार भी होती है। इसकी वजह इसकी सास और नंद है जो हर वक्त उस बेचारी को जहेज के ताने देती रहती थी और सिर्फ जहेज के ही नहीं, उसे तो बेऔलादी के ताने दे देकर भी पागल कर रखा था। सोने पर सुहागा उधर जोया को भी पता चल जाता है कि साइमा की वजह से इसका मिसकैरेज हुआ है, तो वो तो सारे घर वालों को ही बता देती है। सब बहुत परेशान हो जाते हैं। साइमा के वालिद तो उसे माफ करने का सोच रहे होते हैं, लेकिन साइमा कहती है कि अगर आपने ऐसा किया तो आप मेरा मरा हुआ मुंह देखेंगे। उधर दूसरी तरफ अरूसा की माँ और शोहर बहुत ज्यादा परेशान होते हैं क्योंकि बीनी और अरूसा की जेल में मुलाकात होती है, तो बीनी अरूसा को सब बता देती है कि उसने उसके साथ कितना बड़ा जुल्म किया है। उस पर बुख्तान लगाकर वो उसे माफी मांगती है। व्यूअर्स, आप लोगों को क्या लगता है कि अरूसा बीनी को माफ कर देगी या नहीं? अपनी कीमती राय का इजहार कमेंट सेक्शन में जरूर कीजिएगा। मजीद ड्रामा अपडेट्स के लिए वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। ड्रामा सीरियल इंतकाम की नेक्स्ट एपिसोड में आप लोग देखेंगे कि साइमा तो एक नंबर की लालची औरत बन चुकी है और वो एहसास कमतरी का शिकार भी होती है। इसकी वजह इसकी सास और नंद है जो हर वक्त उस बेचारी को जहेज के ताने देती रहती थी और सिर्फ जहेज के ही नहीं, उसे तो बेऔलादी के ताने दे देकर भी पागल कर रखा था। सोने पर सुहागा उधर जोया को भी पता चल जाता है कि साइमा की वजह से इसका मिसकैरेज हुआ है, तो वो तो सारे घर वालों को ही बता देती है। सब बहुत परेशान हो जाते हैं। साइमा के वालिद तो उसे माफ करने का सोच रहे होते हैं, लेकिन साइमा कहती है कि अगर आपने ऐसा किया तो आप मेरा मरा हुआ मुंह देखेंगे। उधर दूसरी तरफ अरूसा की माँ और शोहर बहुत ज्यादा परेशान होते हैं क्योंकि बीनी और अरूसा की जेल में मुलाकात होती है, तो बीनी अरूसा को सब बता देती है कि उसने उसके साथ कितना बड़ा जुल्म किया है। उस पर बुख्तान लगाकर वो उसे माफी मांगती है। व्यूअर्स, आप लोगों को क्या लगता है कि अरूसा बीनी को माफ कर देगी या नहीं? अपनी कीमती राय का इजहार कमेंट सेक्शन में जरूर कीजिएगा। मजीद ड्रामा अपडेट्स के लिए वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। ड्रामा सीरियल इंतकाम की नेक्स्ट एपिसोड में आप लोग देखेंगे कि साइमा तो एक नंबर की लालची औरत बन चुकी है और वो एहसास कमतरी का शिकार भी होती है। इसकी वजह इसकी सास और नंद है जो हर वक्त उस बेचारी को जहेज के ताने देती रहती थी और सिर्फ जहेज के ही नहीं, उसे तो बेऔलादी के ताने दे देकर भी पागल कर रखा था। सोने पर सुहागा उधर जोया को भी पता चल जाता है कि साइमा की वजह से इसका मिसकैरेज हुआ है, तो वो तो सारे घर वालों को ही बता देती है। सब बहुत परेशान हो जाते हैं। साइमा के वालिद तो उसे माफ करने का सोच रहे होते हैं, लेकिन साइमा कहती है कि अगर आपने ऐसा किया तो आप मेरा मरा हुआ मुंह देखेंगे। उधर दूसरी तरफ अरूसा की माँ और शोहर बहुत ज्यादा परेशान होते हैं क्योंकि बीनी और अरूसा की जेल में मुलाकात होती है, तो बीनी अरूसा को सब बता देती है कि उसने उसके साथ कितना बड़ा जुल्म किया है। उस पर बुख्तान लगाकर वो उसे माफी मांगती है। व्यूअर्स, आप लोगों को क्या लगता है कि अरूसा बीनी को माफ कर देगी या नहीं? अपनी कीमती राय का इजहार कमेंट सेक्शन में जरूर कीजिएगा। मजीद ड्रामा अपडेट्स के लिए वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। ड्रामा सीरियल इंतकाम की नेक्स्ट एपिसोड में आप लोग देखेंगे कि साइमा तो एक नंबर की लालची औरत बन चुकी है और वो एहसास कमतरी का शिकार भी होती है। इसकी वजह इसकी सास और नंद है जो हर वक्त उस बेचारी को जहेज के ताने देती रहती थी और सिर्फ जहेज के ही नहीं, उसे तो बेऔलादी के ताने दे देकर भी पागल कर रखा था। सोने पर सुहागा उधर जोया को भी पता चल जाता है कि साइमा की वजह से इसका मिसकैरेज हुआ है, तो वो तो सारे घर वालों को ही बता देती है। सब बहुत परेशान हो जाते हैं। साइमा के वालिद तो उसे माफ करने का सोच रहे होते हैं, लेकिन साइमा कहती है कि अगर आपने ऐसा किया तो आप मेरा मरा हुआ मुंह देखेंगे। उधर दूसरी तरफ अरूसा की माँ और शोहर बहुत ज्यादा परेशान होते हैं क्योंकि बीनी और अरूसा की जेल में मुलाकात होती है, तो बीनी अरूसा को सब बता देती है कि उसने उसके साथ कितना बड़ा जुल्म किया है। उस पर बुख्तान लगाकर
वो उसे माफी मांगती है। व्यूअर्स, आप लोगों को क्या लगता है कि अरूसा बीनी को माफ कर देगी या नहीं? अपनी कीमती राय का इजहार कमेंट सेक्शन में जरूर कीजिएगा। मजीद ड्रामा अपडेट्स के लिए वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। ड्रामा सीरियल इंतकाम की नेक्स्ट एपिसोड में आप लोग देखेंगे कि साइमा तो एक नंबर की लालची औरत बन चुकी है और वो एहसास कमतरी का शिकार भी होती है। इसकी वजह इसकी सास और नंद है जो हर वक्त उस बेचारी को जहेज के ताने देती रहती थी और सिर्फ जहेज के ही नहीं, उसे तो बेऔलादी के ताने दे देकर भी पागल कर रखा था। सोने पर सुहागा उधर जोया को भी पता चल जाता है कि साइमा की वजह से इसका मिसकैरेज हुआ है, तो वो तो सारे घर वालों को ही बता देती है। सब बहुत परेशान हो जाते हैं। साइमा के वालिद तो उसे माफ करने का सोच रहे होते हैं, लेकिन साइमा कहती है कि अगर आपने ऐसा किया तो आप मेरा मरा हुआ मुंह देखेंगे। उधर दूसरी तरफ अरूसा की माँ और शोहर बहुत ज्यादा परेशान होते हैं क्योंकि बीनी और अरूसा की जेल में मुलाकात होती है, तो बीनी अरूसा को सब बता देती है कि उसने उसके साथ कितना बड़ा जुल्म किया है। उस पर बुख्तान लगाकर वो उसे माफी मांगती है। व्यूअर्स, आप लोगों को क्या लगता है कि अरूसा बीनी को माफ कर देगी या नहीं? अपनी कीमती राय का इजहार कमेंट सेक्शन में जरूर कीजिएगा। मजीद ड्रामा अपडेट्स के लिए वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। ड्रामा सीरियल इंतकाम की नेक्स्ट एपिसोड में आप लोग देखेंगे कि साइमा तो एक नंबर की लालची औरत बन चुकी है और वो एहसास कमतरी का शिकार भी होती है। इसकी वजह इसकी सास और नंद है जो हर वक्त उस बेचारी को जहेज के ताने देती रहती थी और सिर्फ जहेज के ही नहीं, उसे तो बेऔलादी के ताने दे देकर भी पागल कर रखा था। सोने पर सुहागा उधर जोया को भी पता चल जाता है कि साइमा की वजह से इसका मिसकैरेज हुआ है, तो वो तो सारे घर वालों को ही बता देती है। सब बहुत परेशान हो जाते हैं। साइमा के वालिद तो उसे माफ करने का सोच रहे होते हैं, लेकिन साइमा कहती है कि अगर आपने ऐसा किया तो आप मेरा मरा हुआ मुंह देखेंगे। उधर दूसरी तरफ अरूसा की माँ और शोहर बहुत ज्यादा परेशान होते हैं क्योंकि बीनी और अरूसा की जेल में मुलाकात होती है, तो बीनी अरूसा को सब बता देती है कि उसने उसके साथ कितना बड़ा जुल्म किया है। उस पर बुख्तान लगाकर वो उसे माफी मांगती है। व्यूअर्स, आप लोगों को क्या लगता है कि अरूसा बीनी को माफ कर देगी या नहीं? अपनी कीमती राय का इजहार कमेंट सेक्शन में जरूर कीजिएगा। मजीद ड्रामा अपडेट्स के लिए वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। ड्रामा सीरियल इंतकाम की नेक्स्ट एपिसोड में आप लोग देखेंगे कि साइमा तो एक नंबर की लालची औरत बन चुकी है और वो एहसास कमतरी का शिकार भी होती है। इसकी वजह इसकी सास और नंद है जो हर वक्त उस बेचारी को जहेज के ताने देती रहती थी और सिर्फ जहेज के ही नहीं, उसे तो बेऔलादी के ताने दे देकर भी पागल कर रखा था। सोने पर सुहागा उधर जोया को भी पता चल जाता है कि साइमा की वजह से इसका मिसकैरेज हुआ है, तो वो तो सारे घर वालों को ही बता देती है। सब बहुत परेशान हो जाते हैं। साइमा के वालिद तो उसे माफ करने का सोच रहे होते हैं, लेकिन साइमा कहती है कि अगर आपने ऐसा किया तो आप मेरा मरा हुआ मुंह देखेंगे। उधर दूसरी तरफ अरूसा की माँ और शोहर बहुत ज्यादा परेशान होते हैं क्योंकि बीनी और अरूसा की जेल में मुलाकात होती है, तो बीनी अरूसा को सब बता देती है कि उसने उसके साथ कितना बड़ा जुल्म किया है। उस पर बुख्तान लगाकर वो उसे माफी मांगती है। व्यूअर्स, आप लोगों को क्या लगता है कि अरूसा बीनी को माफ कर देगी या नहीं? अपनी कीमती राय का इजहार कमेंट सेक्शन में जरूर कीजिएगा। मजीद ड्रामा अपडेट्स के लिए वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। ड्रामा सीरियल इंतकाम की नेक्स्ट एपिसोड में आप लोग देखेंगे कि साइमा तो एक नंबर की लालची औरत बन चुकी है और वो एहसास कमतरी का शिकार भी होती है। इसकी वजह इसकी सास और नंद है जो हर वक्त उस बेचारी को जहेज के ताने देती रहती थी और सिर्फ जहेज के ही नहीं, उसे तो बेऔलादी के ताने दे देकर भी पागल कर रखा था। सोने पर सुहागा उधर जोया को भी पता चल जाता है कि साइमा की वजह से इसका मिसकैरेज हुआ है, तो वो तो सारे घर वालों को ही बता देती है। सब बहुत परेशान हो जाते हैं।
سائمہ کے والد تو اسے معاف کرنے کا سوچ رہے ہوتے ہیں، لیکن سائمہ کہتی ہے کہ اگر آپ نے ایسا کیا تو آپ میرا مرا ہوا منہ دیکھیں گے۔ ادھر دوسری طرف عروسہ کی ماں اور شوہر بہت زیادہ پریشان ہوتے ہیں، کیونکہ بینی اور عروسہ کی جیل میں ملاقات ہوتی ہے تو بینی عروسہ کو سب بتا دیتی ہے کہ اس نے اس کے ساتھ کتنا بڑا ظلم کیا ہے۔ اس پر بہتان لگا کر وہ اسے معافی مانگتی ہے۔ ویورز، آپ لوگوں کو کیا لگتا ہے کہ عروسہ بینی کو معاف کر دے گی یا نہیں؟ اپنی قیمتی رائے کا اظہار کمنٹ سیکشن میں ضرور کیجیے گا۔ مزید ڈرامہ اپڈیٹس کے لیے ویڈیو کو لائک کریں، چینل کو سبسکرائب کریں۔ شکریہ۔ السلام علیکم۔ ڈرامہ سیریل انتقام کی نیکسٹ ایپیسوڈ میں آپ لوگ دیکھیں گے کہ سائمہ تو ایک نمبر کی لالچی عورت بن چکی ہے اور وہ احساس کمتری کا شکار بھی ہوتی ہے۔ اس کی وجہ اس کی ساس اور نند ہے، جو ہر وقت اس بیچاری کو جہیز کے تانے دیتی رہتی تھی، اور صرف جہیز کے ہی نہیں، اسے تو بے اولادی کے تانے دے دے کر بھی پاگل کر رکھا تھا۔ سونے پر سہاگا ادھر زویا کو بھی پتا چل جاتا ہے کہ سائمہ کی وجہ سے اس کا مسکیریج ہوا ہے، تو وہ تو سارے گھر والوں کو ہی بتا دیتی ہے۔ سب بہت پریشان ہو جاتے ہیں۔ سائمہ کے والد تو اسے معاف کرنے کا سوچ رہے ہوتے ہیں، لیکن سائمہ کہتی ہے کہ اگر آپ نے ایسا کیا تو آپ میرا مرا ہوا منہ دیکھیں گے۔ ادھر دوسری طرف عروسہ کی ماں اور شوہر بہت زیادہ پریشان ہوتے ہیں، کیونکہ بینی اور عروسہ کی جیل میں ملاقات ہوتی ہے تو بینی عروسہ کو سب بتا دیتی ہے کہ اس نے اس کے ساتھ کتنا بڑا ظلم کیا ہے۔ اس پر بہتان لگا کر وہ اسے معافی مانگتی ہے۔ ویورز، آپ لوگوں کو کیا لگتا ہے کہ عروسہ بینی کو معاف کر دے گی یا نہیں؟ اپنی قیمتی رائے کا اظہار کمنٹ سیکشن میں ضرور کیجیے گا۔ مزید ڈرامہ اپڈیٹس کے لیے ویڈیو کو لائک کریں، چینل کو سبسکرائب کریں۔ شکریہ۔ السلام علیکم۔ ڈرامہ سیریل انتقام کی نیکسٹ ایپیسوڈ میں آپ لوگ دیکھیں گے کہ سائمہ تو ایک نمبر کی لالچی عورت بن چکی ہے اور وہ احساس کمتری کا شکار بھی ہوتی ہے۔ اس کی وجہ اس کی ساس اور نند ہے، جو ہر وقت اس بیچاری کو جہیز کے تانے دیتی رہتی تھی، اور صرف جہیز کے ہی نہیں، اسے تو بے اولادی کے تانے دے دے کر بھی پاگل کر رکھا تھا۔ سونے پر سہاگا ادھر زویا کو بھی پتا چل جاتا ہے کہ سائمہ کی وجہ سے اس کا مسکیریج ہوا ہے، تو وہ تو سارے گھر والوں کو ہی بتا دیتی ہے۔ سب بہت پریشان ہو جاتے ہیں۔ سائمہ کے والد تو اسے معاف کرنے کا سوچ رہے ہوتے ہیں، لیکن سائمہ کہتی ہے کہ اگر آپ نے ایسا کیا تو آپ میرا مرا ہوا منہ دیکھیں گے۔ ادھر دوسری طرف عروسہ کی ماں اور شوہر بہت زیادہ پریشان ہوتے ہیں، کیونکہ بینی اور عروسہ کی جیل میں ملاقات ہوتی ہے تو بینی عروسہ کو سب بتا دیتی ہے کہ اس نے اس کے ساتھ کتنا بڑا ظلم کیا ہے۔ اس پر بہتان لگا کر وہ اسے معافی مانگتی ہے۔ ویورز، آپ لوگوں کو کیا لگتا ہے کہ عروسہ بینی کو معاف کر دے گی یا نہیں؟ اپنی قیمتی رائے کا اظہار کمنٹ سیکشن میں ضرور کیجیے گا۔ مزید ڈرامہ اپڈیٹس کے لیے ویڈیو کو لائک کریں، چینل کو سبسکرائب کریں۔ شکریہ۔ السلام علیکم۔ ڈرامہ سیریل انتقام کی نیکسٹ ایپیسوڈ میں آپ لوگ دیکھیں گے کہ سائمہ تو ایک نمبر کی لالچی عورت بن چکی ہے اور وہ احساس کمتری کا شکار بھی ہوتی ہے۔ اس کی وجہ اس کی ساس اور نند ہے، جو ہر وقت اس بیچاری کو جہیز کے تانے دیتی رہتی تھی، اور صرف جہیز کے ہی نہیں، اسے تو بے اولادی کے تانے دے دے کر بھی پاگل کر رکھا تھا۔ سونے پر سہاگا ادھر زویا کو بھی پتا چل جاتا ہے کہ سائمہ کی وجہ سے اس کا مسکیریج ہوا ہے، تو وہ تو سارے گھر والوں کو ہی بتا دیتی ہے۔ سب بہت پریشان ہو جاتے ہیں۔ سائمہ کے والد تو اسے معاف کرنے کا سوچ رہے ہوتے ہیں، لیکن سائمہ کہتی ہے کہ اگر آپ نے ایسا کیا تو آپ میرا مرا ہوا منہ دیکھیں گے۔ ادھر دوسری طرف عروسہ کی ماں اور شوہر بہت زیادہ پریشان ہوتے ہیں، کیونکہ بینی اور عروسہ کی جیل میں ملاقات ہوتی ہے تو بینی عروسہ کو سب بتا دیتی ہے کہ اس نے اس کے ساتھ کتنا بڑا ظلم کیا ہے۔ اس پر بہتان لگا کر وہ اسے معافی مانگتی ہے۔ ویورز، آپ لوگوں کو کیا لگتا ہے کہ عروسہ بینی کو معاف کر دے گی یا نہیں؟ اپنی قیمتی رائے کا اظہار کمنٹ سیکشن میں ضرور کیجیے گا۔ مزید ڈرامہ اپڈیٹس کے لیے ویڈیو کو لائک کریں، چینل کو سبسکرائب کریں۔ شکریہ۔ السلام علیکم۔ ڈرامہ سیریل انتقام کی نیکسٹ ایپیسوڈ میں آپ لوگ دیکھیں گے کہ سائمہ تو ایک نمبر کی لالچی عورت بن چکی ہے اور وہ احساس کمتری کا شکار بھی ہوتی ہے۔
اس کی وجہ اس کی ساس اور نند ہے جو ہر وقت اس بیچاری کو جہیز کے تانے دیتی رہتی تھی، اور صرف جہیز کے ہی نہیں، اسے تو بے اولادی کے تانے دے دے کر بھی پاگل کر رکھا تھا۔ سونے پر سہاگا ادھر زویا کو بھی پتا چل جاتا ہے کہ سائمہ کی وجہ سے اس کا مسکیریج ہوا ہے، تو وہ تو سارے گھر والوں کو ہی بتا دیتی ہے۔ سب بہت پریشان ہو جاتے ہیں۔ سائمہ کے والد تو اسے معاف کرنے کا سوچ رہے ہوتے ہیں، لیکن سائمہ کہتی ہے کہ اگر آپ نے ایسا کیا تو آپ میرا مرا ہوا منہ دیکھیں گے۔ ادھر دوسری طرف عروسہ کی ماں اور شوہر بہت زیادہ پریشان ہوتے ہیں، کیونکہ بینی اور عروسہ کی جیل میں ملاقات ہوتی ہے تو بینی عروسہ کو سب بتا دیتی ہے کہ اس نے اس کے ساتھ کتنا بڑا ظلم کیا ہے۔ اس پر بہتان لگا کر وہ اسے معافی مانگتی ہے۔ ویورز، آپ لوگوں کو کیا لگتا ہے کہ عروسہ بینی کو معاف کر دے گی یا نہیں؟ اپنی قیمتی رائے کا اظہار کمنٹ سیکشن میں ضرور کیجیے گا۔ مزید ڈرامہ اپڈیٹس کے لیے ویڈیو کو لائک کریں، چینل کو سبسکرائب کریں۔ شکریہ۔ السلام علیکم۔ ڈرامہ سیریل انتقام کی نیکسٹ ایپیسوڈ میں آپ لوگ دیکھیں گے کہ سائمہ تو ایک نمبر کی لالچی عورت بن چکی ہے اور وہ احساس کمتری کا شکار بھی ہوتی ہے۔ اس کی وجہ اس کی ساس اور نند ہے جو ہر وقت اس بیچاری کو جہیز کے تانے دیتی رہتی تھی، اور صرف جہیز کے ہی نہیں، اسے تو بے اولادی کے تانے دے دے کر بھی پاگل کر رکھا تھا۔ سونے پر سہاگا ادھر زویا کو بھی پتا چل جاتا ہے کہ سائمہ کی وجہ سے اس کا مسکیریج ہوا ہے، تو وہ تو سارے گھر والوں کو ہی بتا دیتی ہے۔ سب بہت پریشان ہو جاتے ہیں۔ سائمہ کے والد تو اسے معاف کرنے کا سوچ رہے ہوتے ہیں، لیکن سائمہ کہتی ہے کہ اگر آپ نے ایسا کیا تو آپ میرا مرا ہوا منہ دیکھیں گے۔ ادھر دوسری طرف عروسہ کی ماں اور شوہر بہت زیادہ پریشان ہوتے ہیں، کیونکہ بینی اور عروسہ کی جیل میں ملاقات ہوتی ہے تو بینی عروسہ کو سب بتا دیتی ہے کہ اس نے اس کے ساتھ کتنا بڑا ظلم کیا ہے۔ اس پر بہتان لگا کر وہ اسے معافی مانگتی ہے۔ ویورز، آپ لوگوں کو کیا لگتا ہے کہ عروسہ بینی کو معاف کر دے گی یا نہیں؟ اپنی قیمتی رائے کا اظہار کمنٹ سیکشن میں ضرور کیجیے گا۔ مزید ڈرامہ اپڈیٹس کے لیے ویڈیو کو لائک کریں، چینل کو سبسکرائب کریں۔ شکریہ۔ السلام علیکم۔ ڈرامہ سیریل انتقام کی نیکسٹ ایپیسوڈ میں آپ لوگ دیکھیں گے کہ سائمہ تو ایک نمبر کی لالچی عورت بن چکی ہے اور وہ احساس کمتری کا شکار بھی ہوتی ہے۔ اس کی وجہ اس کی ساس اور نند ہے جو ہر وقت اس بیچاری کو جہیز کے تانے دیتی رہتی تھی، اور صرف جہیز کے ہی نہیں، اسے تو بے اولادی کے تانے دے دے کر بھی پاگل کر رکھا تھا۔ سونے پر سہاگا ادھر زویا کو بھی پتا چل جاتا ہے کہ سائمہ کی وجہ سے اس کا مسکیریج ہوا ہے، تو وہ تو سارے گھر والوں کو ہی بتا دیتی ہے۔ سب بہت پریشان ہو جاتے ہیں۔ سائمہ کے والد تو اسے معاف کرنے کا سوچ رہے ہوتے ہیں، لیکن سائمہ کہتی ہے کہ اگر آپ نے ایسا کیا تو آپ میرا مرا ہوا منہ دیکھیں گے۔ ادھر دوسری طرف عروسہ کی ماں اور شوہر بہت زیادہ پریشان ہوتے ہیں، کیونکہ بینی اور عروسہ کی جیل میں ملاقات ہوتی ہے تو بینی عروسہ کو سب بتا دیتی ہے کہ اس نے اس کے ساتھ کتنا بڑا ظلم کیا ہے۔ اس پر بہتان لگا کر وہ اسے معافی مانگتی ہے۔ ویورز، آپ لوگوں کو کیا لگتا ہے کہ عروسہ بینی کو معاف کر دے گی یا نہیں؟ اپنی قیمتی رائے کا اظہار کمنٹ سیکشن میں ضرور کیجیے گا۔ مزید ڈرامہ اپڈیٹس کے لیے ویڈیو کو لائک کریں، چینل کو سبسکرائب کریں۔ شکریہ۔ السلام علیکم۔ ڈرامہ سیریل انتقام کی نیکسٹ ایپیسوڈ میں آپ لوگ دیکھیں گے کہ سائمہ تو ایک نمبر کی لالچی عورت بن چکی ہے اور وہ احساس کمتری کا شکار بھی ہوتی ہے۔ اس کی وجہ اس کی ساس اور نند ہے جو ہر وقت اس بیچاری کو جہیز کے تانے دیتی رہتی تھی، اور صرف جہیز کے ہی نہیں، اسے تو بے اولادی کے تانے دے دے کر بھی پاگل کر رکھا تھا۔ سونے پر سہاگا ادھر زویا کو بھی پتا چل جاتا ہے کہ سائمہ کی وجہ سے اس کا مسکیریج ہوا ہے، تو وہ تو سارے گھر والوں کو ہی بتا دیتی ہے۔ سب بہت پریشان ہو جاتے ہیں۔ سائمہ کے والد تو اسے معاف کرنے کا سوچ رہے ہوتے ہیں، لیکن سائمہ کہتی ہے کہ اگر آپ نے ایسا کیا تو آپ میرا مرا ہوا منہ دیکھیں گے۔ ادھر دوسری طرف عروسہ کی ماں اور شوہر بہت زیادہ پریشان ہوتے ہیں، کیونکہ بینی اور عروسہ کی جیل میں ملاقات ہوتی ہے تو بینی عروسہ کو سب بتا دیتی ہے کہ اس نے اس کے ساتھ کتنا بڑا ظلم کیا ہے۔ اس پر بہتان لگا کر وہ اسے معافی مانگتی ہے۔ ویورز، آپ لوگوں کو کیا لگتا ہے کہ عروسہ بینی کو معاف کر دے گی یا نہیں؟ اپنی قیمتی رائے کا اظہار کمنٹ سیکشن میں ضرور کیجیے گا۔ مزید ڈرامہ اپڈیٹس کے لیے ویڈیو کو لائک کریں، چینل کو سبسکرائب کریں۔ شکریہ۔
अस्सलाम वालेकुम। ड्रामा सीरियल इंतकाम की नेक्स्ट एपिसोड में आप लोग देखेंगे कि साइमा तो एक नंबर की लालची औरत बन चुकी है और वो एहसास कमतरी का शिकार भी होती है। इसकी वजह इसकी सास और नंद है जो हर वक्त उस बेचारी को जहेज के ताने देती रहती थी और सिर्फ जहेज के ही नहीं, उसे तो बेऔलादी के ताने दे देकर भी पागल कर रखा था। सोने पर सुहागा उधर जोया को भी पता चल जाता है कि साइमा की वजह से इसका मिसकैरेज हुआ है, तो वो तो सारे घर वालों को ही बता देती है। सब बहुत परेशान हो जाते हैं। साइमा के वालिद तो उसे माफ करने का सोच रहे होते हैं, लेकिन साइमा कहती है कि अगर आपने ऐसा किया तो आप मेरा मरा हुआ मुंह देखेंगे। उधर दूसरी तरफ अरूसा की माँ और शोहर बहुत ज्यादा परेशान होते हैं क्योंकि बीनी और अरूसा की जेल में मुलाकात होती है, तो बीनी अरूसा को सब बता देती है कि उसने उसके साथ कितना बड़ा जुल्म किया है। उस पर बुख्तान लगाकर वो उसे माफी मांगती है। व्यूअर्स, आप लोगों को क्या लगता है कि अरूसा बीनी को माफ कर देगी या नहीं? अपनी कीमती राय का इजहार कमेंट सेक्शन में जरूर कीजिएगा। मज़ीद ड्रामा अपडेट्स के लिए वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। ड्रामा सीरियल इंतकाम की नेक्स्ट एपिसोड में आप लोग देखेंगे कि साइमा तो एक नंबर की लालची औरत बन चुकी है और वो एहसास कमतरी का शिकार भी होती है। इसकी वजह इसकी सास और नंद है जो हर वक्त उस बेचारी को जहेज के ताने देती रहती थी और सिर्फ जहेज के ही नहीं, उसे तो बेऔलादी के ताने दे देकर भी पागल कर रखा था। सोने पर सुहागा उधर जोया को भी पता चल जाता है कि साइमा की वजह से इसका मिसकैरेज हुआ है, तो वो तो सारे घर वालों को ही बता देती है। सब बहुत परेशान हो जाते हैं। साइमा के वालिद तो उसे माफ करने का सोच रहे होते हैं, लेकिन साइमा कहती है कि अगर आपने ऐसा किया तो आप मेरा मरा हुआ मुंह देखेंगे। उधर दूसरी तरफ अरूसा की माँ और शोहर बहुत ज्यादा परेशान होते हैं क्योंकि बीनी और अरूसा की जेल में मुलाकात होती है, तो बीनी अरूसा को सब बता देती है कि उसने उसके साथ कितना बड़ा जुल्म किया है। उस पर बुख्तान लगाकर वो उसे माफी मांगती है। व्यूअर्स, आप लोगों को क्या लगता है कि अरूसा बीनी को माफ कर देगी या नहीं? अपनी कीमती राय का इजहार कमेंट सेक्शन में जरूर कीजिएगा। मज़ीद ड्रामा अपडेट्स के लिए वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। ड्रामा सीरियल इंतकाम की नेक्स्ट एपिसोड में आप लोग देखेंगे कि साइमा तो एक नंबर की लालची औरत बन चुकी है और वो एहसास कमतरी का शिकार भी होती है। इसकी वजह इसकी सास और नंद है जो हर वक्त उस बेचारी को जहेज के ताने देती रहती थी और सिर्फ जहेज के ही नहीं, उसे तो बेऔलादी के ताने दे देकर भी पागल कर रखा था। सोने पर सुहागा उधर जोया को भी पता चल जाता है कि साइमा की वजह से इसका मिसकैरेज हुआ है, तो वो तो सारे घर वालों को ही बता देती है। सब बहुत परेशान हो जाते हैं। साइमा के वालिद तो उसे माफ करने का सोच रहे होते हैं, लेकिन साइमा कहती है कि अगर आपने ऐसा किया तो आप मेरा मरा हुआ मुंह देखेंगे। उधर दूसरी तरफ अरूसा की माँ और शोहर बहुत ज्यादा परेशान होते हैं क्योंकि बीनी और अरूसा की जेल में मुलाकात होती है, तो बीनी अरूसा को सब बता देती है कि उसने उसके साथ कितना बड़ा जुल्म किया है। उस पर बुख्तान लगाकर वो उसे माफी मांगती है। व्यूअर्स, आप लोगों को क्या लगता है कि अरूसा बीनी को माफ कर देगी या नहीं? अपनी कीमती राय का इजहार कमेंट सेक्शन में जरूर कीजिएगा। मज़ीद ड्रामा अपडेट्स के लिए वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। ड्रामा सीरियल इंतकाम की नेक्स्ट एपिसोड में आप लोग देखेंगे कि साइमा तो एक नंबर की लालची औरत बन चुकी है और वो एहसास कमतरी का शिकार भी होती है। इसकी वजह इसकी सास और नंद है जो हर वक्त उस बेचारी को जहेज के ताने देती रहती थी और सिर्फ जहेज के ही नहीं, उसे तो बेऔलादी के ताने दे देकर भी पागल कर रखा था। सोने पर सुहागा उधर जोया को भी पता चल जाता है कि साइमा की वजह से इसका मिसकैरेज हुआ है, तो वो तो सारे घर वालों को ही बता देती है। सब बहुत परेशान हो जाते हैं। साइमा के वालिद तो उसे माफ करने का सोच रहे होते हैं, लेकिन साइमा कहती है कि अगर आपने ऐसा किया तो आप मेरा मरा हुआ मुंह देखेंगे। उधर दूसरी तरफ अरूसा की माँ और शोहर बहुत ज्यादा परेशान होते हैं क्योंकि बीनी और अरूसा की जेल में मुलाकात होती है, तो बीनी अरूसा को सब बता देती है
کہ اس نے اس کے ساتھ کتنا بڑا ظلم کیا ہے، اس پر بہتان لگا کر وہ اسے معافی مانگتی ہے۔ ویورز، آپ لوگوں کو کیا لگتا ہے کہ عروسہ بینی کو معاف کر دے گی یا نہیں؟ اپنی قیمتی رائے کا اظہار کمنٹ سیکشن میں ضرور کیجیے گا۔ مزید ڈرامہ اپڈیٹس کے لیے ویڈیو کو لائک کریں، چینل کو سبسکرائب کریں۔ شکریہ۔ السلام علیکم۔ ڈرامہ سیریل انتقام کی نیکسٹ ایپیسوڈ میں آپ لوگ دیکھیں گے کہ سائمہ تو ایک نمبر کی لالچی عورت بن چکی ہے اور وہ احساس کمتری کا شکار بھی ہوتی ہے۔ اس کی وجہ اس کی ساس اور نند ہے، جو ہر وقت اس بیچاری کو جہیز کے تانے دیتی رہتی تھی، اور صرف جہیز کے ہی نہیں، اسے تو بے اولادی کے تانے دے دے کر بھی پاگل کر رکھا تھا۔ سونے پر سہاگا ادھر زویا کو بھی پتا چل جاتا ہے کہ سائمہ کی وجہ سے اس کا مسکیریج ہوا ہے، تو وہ تو سارے گھر والوں کو ہی بتا دیتی ہے۔ سب بہت پریشان ہو جاتے ہیں۔ سائمہ کے والد تو اسے معاف کرنے کا سوچ رہے ہوتے ہیں، لیکن سائمہ کہتی ہے کہ اگر آپ نے ایسا کیا تو آپ میرا مرا ہوا منہ دیکھیں گے۔ ادھر دوسری طرف عروسہ کی ماں اور شوہر بہت زیادہ پریشان ہوتے ہیں، کیونکہ بینی اور عروسہ کی جیل میں ملاقات ہوتی ہے تو بینی عروسہ کو سب بتا دیتی ہے کہ اس نے اس کے ساتھ کتنا بڑا ظلم کیا ہے، اس پر بہتان لگا کر وہ اسے معافی مانگتی ہے۔ ویورز، آپ لوگوں کو کیا لگتا ہے کہ عروسہ بینی کو معاف کر دے گی یا نہیں؟ اپنی قیمتی رائے کا اظہار کمنٹ سیکشن میں ضرور کیجیے گا۔ مزید ڈرامہ اپڈیٹس کے لیے ویڈیو کو لائک کریں، چینل کو سبسکرائب کریں۔ شکریہ۔ السلام علیکم۔ ڈرامہ سیریل انتقام کی نیکسٹ ایپیسوڈ میں آپ لوگ دیکھیں گے کہ سائمہ تو ایک نمبر کی لالچی عورت بن چکی ہے اور وہ احساس کمتری کا شکار بھی ہوتی ہے۔ اس کی وجہ اس کی ساس اور نند ہے، جو ہر وقت اس بیچاری کو جہیز کے تانے دیتی رہتی تھی، اور صرف جہیز کے ہی نہیں، اسے تو بے اولادی کے تانے دے دے کر بھی پاگل کر رکھا تھا۔ سونے پر سہاگا ادھر زویا کو بھی پتا چل جاتا ہے کہ سائمہ کی وجہ سے اس کا مسکیریج ہوا ہے، تو وہ تو سارے گھر والوں کو ہی بتا دیتی ہے۔ سب بہت پریشان ہو جاتے ہیں۔ سائمہ کے والد تو اسے معاف کرنے کا سوچ رہے ہوتے ہیں، لیکن سائمہ کہتی ہے کہ اگر آپ نے ایسا کیا تو آپ میرا مرا ہوا منہ دیکھیں گے۔ ادھر دوسری طرف عروسہ کی ماں اور شوہر بہت زیادہ پریشان ہوتے ہیں، کیونکہ بینی اور عروسہ کی جیل میں ملاقات ہوتی ہے تو بینی عروسہ کو سب بتا دیتی ہے کہ اس نے اس کے ساتھ کتنا بڑا ظلم کیا ہے، اس پر بہتان لگا کر وہ اسے معافی مانگتی ہے۔ ویورز، آپ لوگوں کو کیا لگتا ہے کہ عروسہ بینی کو معاف کر دے گی یا نہیں؟ اپنی قیمتی رائے کا اظہار کمنٹ سیکشن میں ضرور کیجیے گا۔ مزید ڈرامہ اپڈیٹس کے لیے ویڈیو کو لائک کریں، چینل کو سبسکرائب کریں۔ شکریہ۔ السلام علیکم۔ ڈرامہ سیریل انتقام کی نیکسٹ ایپیسوڈ میں آپ لوگ دیکھیں گے کہ سائمہ تو ایک نمبر کی لالچی عورت بن چکی ہے اور وہ احساس کمتری کا شکار بھی ہوتی ہے۔ اس کی وجہ اس کی ساس اور نند ہے، جو ہر وقت اس بیچاری کو جہیز کے تانے دیتی رہتی تھی، اور صرف جہیز کے ہی نہیں، اسے تو بے اولادی کے تانے دے دے کر بھی پاگل کر رکھا تھا۔ سونے پر سہاگا ادھر زویا کو بھی پتا چل جاتا ہے کہ سائمہ کی وجہ سے اس کا مسکیریج ہوا ہے، تو وہ تو سارے گھر والوں کو ہی بتا دیتی ہے۔ سب بہت پریشان ہو جاتے ہیں۔ سائمہ کے والد تو اسے معاف کرنے کا سوچ رہے ہوتے ہیں، لیکن سائمہ کہتی ہے کہ اگر آپ نے ایسا کیا تو آپ میرا مرا ہوا منہ دیکھیں گے۔ ادھر دوسری طرف عروسہ کی ماں اور شوہر بہت زیادہ پریشان ہوتے ہیں، کیونکہ بینی اور عروسہ کی جیل میں ملاقات ہوتی ہے تو بینی عروسہ کو سب بتا دیتی ہے کہ اس نے اس کے ساتھ کتنا بڑا ظلم کیا ہے، اس پر بہتان لگا کر وہ اسے معافی مانگتی ہے۔ ویورز، آپ لوگوں کو کیا لگتا ہے کہ عروسہ بینی کو معاف کر دے گی یا نہیں؟ اپنی قیمتی رائے کا اظہار کمنٹ سیکشن میں ضرور کیجیے گا۔ مزید ڈرامہ اپڈیٹس کے لیے ویڈیو کو لائک کریں، چینل کو سبسکرائب کریں۔ شکریہ۔ السلام علیکم۔ ڈرامہ سیریل انتقام کی نیکسٹ ایپیسوڈ میں آپ لوگ دیکھیں گے کہ سائمہ تو ایک نمبر کی لالچی عورت بن چکی ہے اور وہ احساس کمتری کا شکار بھی ہوتی ہے۔ اس کی وجہ اس کی ساس اور نند ہے، جو ہر وقت اس بیچاری کو جہیز کے تانے دیتی رہتی تھی، اور صرف جہیز کے ہی نہیں، اسے تو بے اولادی کے تانے دے دے کر بھی پاگل کر رکھا تھا۔ سونے پر سہاگا ادھر زویا کو بھی پتا چل جاتا ہے کہ سائمہ کی وجہ سے اس کا مسکیریج ہوا ہے، تو وہ تو سارے گھر والوں کو ہی بتا دیتی ہے۔ سب بہت پریشان ہو جاتے ہیں۔ سائمہ کے والد تو اسے معاف کرنے کا سوچ رہے ہوتے ہیں، لیکن سائمہ کہتی ہے کہ اگر آپ نے ایسا کیا تو آپ میرا مرا ہوا منہ دیکھیں گے۔
उधर दूसरी तरफ अरूसा की माँ और शोहर बहुत ज्यादा परेशान होते हैं क्योंकि बीनी और अरूसा की जेल में मुलाकात होती है। तो बीनी अरूसा को सब बता देती है कि उसने उसके साथ कितना बड़ा जुल्म किया है, उस पर बुख्तान लगाकर वो उसे माफी मांगती है। व्यूअर्स, आप लोगों को क्या लगता है कि अरूसा बीनी को माफ कर देगी या नहीं? अपनी कीमती राय का इजहार कमेंट सेक्शन में जरूर कीजिएगा। मजीद ड्रामा अपडेट्स के लिए वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। ड्रामा सीरियल इंतकाम की नेक्स्ट एपिसोड में आप लोग देखेंगे कि साइमा तो एक नंबर की लालची औरत बन चुकी है और वो एहसास कमतरी का शिकार भी होती है। इसकी वजह इसकी सास और नंद है जो हर वक्त उस बेचारी को जहेज के ताने देती रहती थी और सिर्फ जहेज के ही नहीं, उसे तो बेऔलादी के ताने दे देकर भी पागल कर रखा था। सोने पर सुहागा उधर जोया को भी पता चल जाता है कि साइमा की वजह से इसका मिसकैरेज हुआ है, तो वो तो सारे घर वालों को ही बता देती है। सब बहुत परेशान हो जाते हैं। साइमा के वालिद तो उसे माफ करने का सोच रहे होते हैं, लेकिन साइमा कहती है कि अगर आपने ऐसा किया तो आप मेरा मरा हुआ मुंह देखेंगे। उधर दूसरी तरफ अरूसा की माँ और शोहर बहुत ज्यादा परेशान होते हैं क्योंकि बीनी और अरूसा की जेल में मुलाकात होती है। तो बीनी अरूसा को सब बता देती है कि उसने उसके साथ कितना बड़ा जुल्म किया है, उस पर बुख्तान लगाकर वो उसे माफी मांगती है। व्यूअर्स, आप लोगों को क्या लगता है कि अरूसा बीनी को माफ कर देगी या नहीं? अपनी कीमती राय का इजहार कमेंट सेक्शन में जरूर कीजिएगा। मजीद ड्रामा अपडेट्स के लिए वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। ड्रामा सीरियल इंतकाम की नेक्स्ट एपिसोड में आप लोग देखेंगे कि साइमा तो एक नंबर की लालची औरत बन चुकी है और वो एहसास कमतरी का शिकार भी होती है। इसकी वजह इसकी सास और नंद है जो हर वक्त उस बेचारी को जहेज के ताने देती रहती थी और सिर्फ जहेज के ही नहीं, उसे तो बेऔलादी के ताने दे देकर भी पागल कर रखा था। सोने पर सुहागा उधर जोया को भी पता चल जाता है कि साइमा की वजह से इसका मिसकैरेज हुआ है, तो वो तो सारे घर वालों को ही बता देती है। सब बहुत परेशान हो जाते हैं। साइमा के वालिद तो उसे माफ करने का सोच रहे होते हैं, लेकिन साइमा कहती है कि अगर आपने ऐसा किया तो आप मेरा मरा हुआ मुंह देखेंगे। उधर दूसरी तरफ अरूसा की माँ और शोहर बहुत ज्यादा परेशान होते हैं क्योंकि बीनी और अरूसा की जेल में मुलाकात होती है। तो बीनी अरूसा को सब बता देती है कि उसने उसके साथ कितना बड़ा जुल्म किया है, उस पर बुख्तान लगाकर वो उसे माफी मांगती है। व्यूअर्स, आप लोगों को क्या लगता है कि अरूसा बीनी को माफ कर देगी या नहीं? अपनी कीमती राय का इजहार कमेंट सेक्शन में जरूर कीजिएगा। मजीद ड्रामा अपडेट्स के लिए वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। ड्रामा सीरियल इंतकाम की नेक्स्ट एपिसोड में आप लोग देखेंगे कि साइमा तो एक नंबर की लालची औरत बन चुकी है और वो एहसास कमतरी का शिकार भी होती है। इसकी वजह इसकी सास और नंद है जो हर वक्त उस बेचारी को जहेज के ताने देती रहती थी और सिर्फ जहेज के ही नहीं, उसे तो बेऔलादी के ताने दे देकर भी पागल कर रखा था। सोने पर सुहागा उधर जोया को भी पता चल जाता है कि साइमा की वजह से इसका मिसकैरेज हुआ है, तो वो तो सारे घर वालों को ही बता देती है। सब बहुत परेशान हो जाते हैं। साइमा के वालिद तो उसे माफ करने का सोच रहे होते हैं, लेकिन साइमा कहती है कि अगर आपने ऐसा किया तो आप मेरा मरा हुआ मुंह देखेंगे। उधर दूसरी तरफ अरूसा की माँ और शोहर बहुत ज्यादा परेशान होते हैं क्योंकि बीनी और अरूसा की जेल में मुलाकात होती है। तो बीनी अरूसा को सब बता देती है कि उसने उसके साथ कितना बड़ा जुल्म किया है, उस पर बुख्तान लगाकर वो उसे माफी मांगती है। व्यूअर्स, आप लोगों को क्या लगता है कि अरूसा बीनी को माफ कर देगी या नहीं? अपनी कीमती राय का इजहार कमेंट सेक्शन में जरूर कीजिएगा। मजीद ड्रामा अपडेट्स के लिए वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। ड्रामा सीरियल इंतकाम की नेक्स्ट एपिसोड में आप लोग देखेंगे कि साइमा तो एक नंबर की लालची औरत बन चुकी है और वो एहसास कमतरी का शिकार भी होती है। इसकी वजह इसकी सास और नंद है जो हर वक्त उस बेचारी को जहेज के ताने देती रहती थी और सिर्फ जहेज के ही नहीं, उसे तो बेऔलादी के ताने दे देकर भी पागल कर रखा था। सोने पर सुहागा उधर जोया को भी पता चल जाता है कि साइमा की वजह से इसका मिसकैरेज हुआ है, तो वो तो सारे घर वालों को ही बता देती है। सब बहुत परेशान हो जाते हैं।
साइमा के वालिद तो उसे माफ करने का सोच रहे होते हैं, लेकिन साइमा कहती है कि अगर आपने ऐसा किया तो आप मेरा मरा हुआ मुंह देखेंगे। उधर दूसरी तरफ अरूसा की माँ और शोहर बहुत ज्यादा परेशान होते हैं, क्योंकि बीनी और अरूसा की जेल में मुलाकात होती है तो बीनी अरूसा को सब बता देती है कि उसने उसके साथ कितना बड़ा जुल्म किया है। उस पर बुख्तान लगाकर वो उसे माफी मांगती है। व्यूअर्स, आप लोगों को क्या लगता है कि अरूसा बीनी को माफ कर देगी या नहीं? अपनी कीमती राय का इजहार कमेंट सेक्शन में जरूर कीजिएगा। मजीद ड्रामा अपडेट्स के लिए वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। ड्रामा सीरियल इंतकाम की नेक्स्ट एपिसोड में आप लोग देखेंगे कि साइमा तो एक नंबर की लालची औरत बन चुकी है और वो एहसास कमतरी का शिकार भी होती है। इसकी वजह इसकी सास और नंद है, जो हर वक्त उस बेचारी को जहेज के ताने देती रहती थी और सिर्फ जहेज के ही नहीं, उसे तो बेऔलादी के ताने दे देकर भी पागल कर रखा था। सोने पर सुहागा। उधर जोया को भी पता चल जाता है कि साइमा की वजह से इसका मिसकैरेज हुआ है, तो वो तो सारे घर वालों को ही बता देती है। सब बहुत परेशान हो जाते हैं। साइमा के वालिद तो उसे माफ करने का सोच रहे होते हैं, लेकिन साइमा कहती है कि अगर आपने ऐसा किया तो आप मेरा मरा हुआ मुंह देखेंगे। उधर दूसरी तरफ अरूसा की माँ और शोहर बहुत ज्यादा परेशान होते हैं, क्योंकि बीनी और अरूसा की जेल में मुलाकात होती है तो बीनी अरूसा को सब बता देती है कि उसने उसके साथ कितना बड़ा जुल्म किया है। उस पर बुख्तान लगाकर वो उसे माफी मांगती है। व्यूअर्स, आप लोगों को क्या लगता है कि अरूसा बीनी को माफ कर देगी या नहीं? अपनी कीमती राय का इजहार कमेंट सेक्शन में जरूर कीजिएगा। मजीद ड्रामा अपडेट्स के लिए वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। ड्रामा सीरियल इंतकाम की नेक्स्ट एपिसोड में आप लोग देखेंगे कि साइमा तो एक नंबर की लालची औरत बन चुकी है और वो एहसास कमतरी का शिकार भी होती है। इसकी वजह इसकी सास और नंद है, जो हर वक्त उस बेचारी को जहेज के ताने देती रहती थी और सिर्फ जहेज के ही नहीं, उसे तो बेऔलादी के ताने दे देकर भी पागल कर रखा था। सोने पर सुहागा। उधर जोया को भी पता चल जाता है कि साइमा की वजह से इसका मिसकैरेज हुआ है, तो वो तो सारे घर वालों को ही बता देती है। सब बहुत परेशान हो जाते हैं। साइमा के वालिद तो उसे माफ करने का सोच रहे होते हैं, लेकिन साइमा कहती है कि अगर आपने ऐसा किया तो आप मेरा मरा हुआ मुंह देखेंगे। उधर दूसरी तरफ अरूसा की माँ और शोहर बहुत ज्यादा परेशान होते हैं, क्योंकि बीनी और अरूसा की जेल में मुलाकात होती है तो बीनी अरूसा को सब बता देती है कि उसने उसके साथ कितना बड़ा जुल्म किया है। उस पर बुख्तान लगाकर वो उसे माफी मांगती है। व्यूअर्स, आप लोगों को क्या लगता है कि अरूसा बीनी को माफ कर देगी या नहीं? अपनी कीमती राय का इजहार कमेंट सेक्शन में जरूर कीजिएगा। मजीद ड्रामा अपडेट्स के लिए वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। शुक्रिया।